शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय। देखी जा एगो बुढ़िया माई रहली, उनकरा मतलब बेटा पतो सब कुछ भर रहे, केहू जान मान ना करत रहे, सब कुछ भरले रहेगा, केहू जान मान ना करत अपन आत्मा के डाई डाई के बेटन के 2 ताला 3 ताला घर बनौले रहली। अच्छा रहे खातिर इहो बतिया सही बात है, सही बात है। कहावत हकीकत के बात है गुरबैना। बटोरा त आदमी बेटा पतो के बात, उनका पति जी के नौकरी रहे, पति जी के नौकरी रहे, अपन पति जी कमात रहला ना, ये बेटा लोग के बनावत रहली ऐसा ही बड़ माने। जब उनका पति जी के मृत्यु हो गई आ बबुआ लो सियान हो गइल, जब उनकर बेटा सियान हो गइलन जा आ शादी ब्याह कर दिहली आ घर 2 ताला 3 ताला बनौले रहली, टाइल्स लगवा के शौकीनी घर माछी बिछलाए लायक कि मतलब हमरा के खूब एकरा में आराम मिली, मान जान होई, हमरा कुछ के दुख जान होखे। हां हमरा पास पैसा बा, हमरा घर बा, हमरा होई बा, 4 चक्का गाड़ी किनले रहली, बाकी करम के केहू हाल नहीं खेने जाना। एक गुरबहिना लास्ट में उनका ई दुख होखे न कि अब दुख में दुख होखे, दुखों में दुख हो। हाँ अपना करम के ना का कइलन जा बेटा उनकर की घर में से उनकरा के निकाल देहलन जा, बहरी मड़ई लगा देहलन जा, कहतन जा कि तहार बुढ़ापा समय आई, मड़ई में रह घर में रहबू, कुचुर कुचुर करबू, हमनी के परिवार के दिक्कत होई। एक गुरबैना ओइ जैसे टुकु टुकु ताकस की कब बबुआ हमरा के खाना भेजइहा जे त हम खाई, ई त खा के आजाद बालू जान जा। ओए बहिना हमनियो तो के दिन ये दसवाना होई, लास्ट में उनकरा कहे के पड़ गई, जब सुनली कि हरेंद्र भैया 3 सूतर के पालन देले बड़न, कहले बड़न कि शिव के गुरु बनावे के बा, तो जब उनकरा सब दुख याद आवे लगल तब कहली कि ओ हो हमहू बना दे, पहिला ही हम शिव के गुरु बना लेले रहती तो जरूर गुरु जी आज हमरा पर दया बरसई। धन भुला गई कि हम धन के घमंड में भुला रही ना बनौले, तो का कहताड़ी अब वही दिने उनकरा गुरु जी याद आइल बड़न, याद आई तो खोजले कहताड़ी अपना गुरु जी से, का कहतारी ए गुरु बहिना कैसे कहतारी, अरे हाँ नाही जननी ए गुरु जी
रे